नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। Do you know there is Udaya anthem? Yes, I know. Do you want to hear it? सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं निपाः किस्तिं बढे याना मतये। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व जिलाजं दुचाय्‌केबलय् छुं कथंया उपहार मबी। भौमचा कायेत लस्वं वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनेगु चलन जूगुलिं विवाह याइम्ह मिजं लस्वं वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् निपाः किस्तिं अप्वः बढे याना मतये। भौमचा लिधंलु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिन्सं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचा पित बीबलय् मांबौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचा पित बी न्ह्यः माजु जुया वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 491 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु तं चाये मते धाःगु म्ये नं यानाच्वना। गुलि जक हिसि दुम्ह ए मैचा रे। गुलि जक हिसि दुम्ह ए मैचा रे। स्वस्वं छन्त स्वये हे मगाः अप्सरा थें। नुगः जिगु लय्‌लय् ताल छन्त स्वया रे। ज्यू जक धाल धाःसा थौं हे ब्वय्‌का यंके रे। तं चाये मते न्हां रे मैचा, तं चाये मते न्हां। तं चाये मते न्हां रे मैचा, तं चाये मते न्हां। म्हस्यू मखु, तास्यू मखु, गुलि हिसि मरुम्ह दाइचा। म्हस्यू मखु, तास्यू मखु, गुलि हिसि मरुम्ह दाइचा। ख्वाः छंगु हाकुचाकु, वांछ्वय् तःगु भथगुला थें। आशा छता याये मते दाइचा, जि ला थौंकन्हय् म्ह मैचा। वये मते ल्यूल्यू न्ह्यःन्ह्यः, जुक्का बी ध्वये हे लाकम्ह। तं चाये मते न्हां रे दाइचा, तं चाये मते न्हां। तं चाये मते न्हां रे दाइचा, तं चाये मते न्हां। चिकुलाया कुइगु मकः, माया धाइगु जन्मय् छकः। चिकुलाया कुइगु मकः, माया धाइगु जन्मय् छकः। ख्वाः जिगु हाकुसां चाकु, यःमरि उलि हे माकु। छंगु तं खनाः मैचा, ग्यासे वल जिगु मन। जि नं थौंकन्हय् म्ह बौचा, वा रे नापं हे मैचा। तं चाये मते न्हां रे मैचा, तं चाये मते न्हां। तं चाये मते न्हां रे मैचा, तं चाये मते न्हां। मतिनाया भ्याः छं थुल, थौंकन्हय् म्ह हे दाइचा। मतिनाया भ्याः छं थुल, थौंकन्हय् म्ह हे दाइचा। यःमरि यक्व हे माकु, खँ नं छंगु उलि हे फाकु। गथे थुइके छंगु बानी, हाकनं खँ ला बेइमानी। नापं जितः यंकेगु खःसा, ज्वना वा मोटर गाडी। तं चाये मते न्हां रे दाइचा, तं चाये मते न्हां। तं चाये मते न्हां रे दाइचा, तं चाये मते न्हां। अगमाला देगलु थें छंगु खँ ला थिल नुगलय्। अगमाला देगलु थें छंगु खँ ला थिल नुगलय्। वये जक धा रे मैचा, हिराया अंगू न्ह्याके। छंगु माया न्यातोला जूसा, झी तोलाया तिसां तिके। जिं नं दया बांलाम्ह बौचा, धन्दा काये म्वाः छ मैचा। तं चाये मते न्हां रे मैचा, तं चाये मते न्हां। तं चाये मते न्हां रे मैचा, तं चाये मते न्हां। मतिनाया भ्याः जिं थुल, जिगु नुगः न्हिला हल। मतिनाया भ्याः जिं थुल, जिगु नुगः न्हिला हल। बेइमानी याये मते दाइचा, जिं नं छन्त यय्‌के धुन। आः वयेगु मंसिर महिना, वयेगु जिं नं पक्का जुल। जन्ति ज्वना वःसा जि ला, भम्चा जुया वयेगु जुल। तं चाये मते न्हां रे दाइचा, तं चाये मते न्हां। तं चाये मते न्हां रे दाइचा, तं चाये मते न्हां। लय्‌लय्‌ताल जिगु मन, न्हिला हल थ्व मन। लय्‌लय्‌ताल जिगु मन, न्हिला हल थ्व मन। जन्ति ज्वना छन्त हे काः वयेगु नं पक्का जुल। जन्ति ज्वना छन्त हे काः वयेगु नं पक्का जुल। थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु तंचाय् मते धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् विधि व्यवहार व उदाय् बुखँ न्यने। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सञ्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् विधि व्यवहार। झासँ झी सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् विधि व्यवहार न्यने। सकसितं ज्वजलपा। झीगु मांभाय् नेपाल भाषा साहित्य ख्यःया उदाय् च्वमिपिं न्ह्यब्वयेगु झ्वलय् थौं नेपाल संवत् 1142 दँ चिल्लागाः नवमी खुन्हु पिदंगु उदाय् समाःया दँ 22 गु ल्याः 44 गू सः पिदंगु साहित्यकार भाजु पूर्ण ताम्राकारजुं च्वयादीगु नेपाल भाषा साहित्यय् ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्यया विशिष्ट योगदान धइगु च्वसु न्ह्यब्वये त्यना। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् नापं अन्तर्राष्ट्रिय रूपय् नं भाषाविज्ञ व भाषा अन्वेषक कथं नांजाःम्ह बहुआयामिक व बहुप्रतिभाशाली व्यक्ति ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य बन्या खः। नेपाल भाषाया नाटककार, उपन्यासकार व भाषाविद् कथं अतिकं नांजाःम्ह व्यक्तित्व ईश्वरानन्द खः। अथेसां साहित्यया माध्यम महाकाव्य व बाखं विधा बाहेक मेगु दक्व धयाथें विधा ईश्वरानन्द रचित सफू पिदंगु दु। थथे थीथी विधाया साहित्यिक कृति पिथनाः वय्कलं नेपाल भाषा साहित्यया धुकू जाय्का वंगु दु। नेपाल भाषाया आधुनिक साहित्यया प्रारम्भिक कालया छम्ह प्रसिद्ध व चर्चित साहित्यकार ईश्वरानन्द खः। नेपाल भाषा साहित्य चित्तधर हृदय प्रेमबहादुर कसाः लिपा ईश्वरानन्दया विशिष्ट योगदान न्ह्यथने बहःजू। थौं वय्कःया भौतिक शरीर मदुसां नेपाल भाषा साहित्यय् वय्कःया योगदानयात न्ह्यथनाः वय्कःयात लुमंकेगु कुतः यानाच्वना। ईश्वरानन्द नेपाल भाषा ख्यलय् च्वसा न्ह्याःगुया बारे वय्कलं थथे कनादी, जि छम्ह संस्कृति ब्वनाच्वनाम्ह जूगुलिं जिथाय् संस्कृतया विद्यार्थीत ब्वं वःपिं मध्ये वतिइ च्वंम्ह जगतनारायण धइम्ह वैद्यया काय् दु। वं जिथाय् ब्वनाः च्वच्वं हे साहना व साधना प्रधानपिन्त नं छेँय् वनाः ब्वंकः वना। उगु इलय् बनारस व भारतया मेमेगु थासं हिन्दी, संस्कृत व नेपाली भाषा जिगु च्वसुत पिहां वये धुंकूगु दु। तर साधनापिसं छु धयादिल धाःसा, छिमि सर धाःम्ह छु याना जूगु खः, थः नेवाः जुयाः नेवाः भाषां मच्वसे मेगु भाषां च्वयाः थःगु भाषां वय्कलं छाय् मच्वःगु धकाः धाःगु खँ जिगु न्हापनय् लासेंलि जितः तिक्क मिन। अले जिं दक्वसिबय् न्हापां न्ह्यवःसा धइगु सफू वय्कःपिनिगु हे प्रेरणां च्वयागु खः। वया न्ह्यः जिं हिन्दी, नेपाली व संस्कृतं च्वया। संस्कृत च्वयेगुलिं ला बांलानाः भारत उत्तर प्रदेशया इटावाय् च्वंगु संस्कृत कार्यालय धइगु संस्थां जितः संस्कृत भाषां हे पौ च्वयाः संस्कृत रत्नम धइगु उपाधि नं बिल। जिं संस्कृत सोपानम धइगु संस्कृत भाषां छगू प्रारम्भिक मचा सफू नं च्वयागु दु। विद्यार्थी जीवनय् संस्कृत रत्नम उपाधि कायेत सफलम्ह ईश्वरानन्दयात नेवाः भाय्‌पाखें नुगः क्वसाय्केगुलिइ व फिल्डय् हयाः नेवाः भाषां च्वकेगु बानी याकूगु। बर्मा झाःपिं साधना पूर्व प्रधानमन्त्री मनमोहन अधिकारीया तिरिमय्जु व चाहना नेकपाया संस्थापक नेता पुष्पलाल श्रेष्ठया तिरिमय्जुपिनिगु नं पाखें प्रेरणा दुगु खः। थ्वया लिपा वय्कलं थःगु मांभाय् नेपाल भाषा व साहित्य सेवाय् च्वसा न्ह्याकादिल। वय्कलं रचित थीथी विधाया सफू प्रकाशित जुजुं वन। देशय् 2017 साल लिपा रेडियो नेपाल जीवन दबू कार्यक्रम लिकाःगु व तत्कालीन सरकारया असफल भाषा नीतिया विरुद्धय् 2019 सालय् नेपाल भाषा आन्दोलन जुल। थ्वया क्रमय् पद्मरत्न तुलाधरजुं ईश्वरानन्द दाइ, दुर्गालाल दाइ व हितकरपिनिगु सक्रियताय् लुजः नांगु छगू खलः स्वनेगु ज्या जूगु खः। लुजः ज्याझ्वः मध्ये त्वाः त्वाः त्वालय् वनाः क्वथा बैगलय् साहित्य गोष्ठी जिं कुसि निबन्ध ब्वनाः न्यंकेगु, ईश्वरानन्द दाइनं सुकुला पिवाः च्वनाः कविता न्यंकादीगु लुमं। थुकी लुजःया संस्थापक दुजः जुयाः ईश्वरानन्द भाषा आन्दोलनय् सक्रिय जूगु खँ उलाब्यू। काव्य ख्यःया कवि ईश्वरानन्द। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् पलाः छीत ईश्वरानन्दयात प्रेरणा ब्यूम्ह वय्कःया अबुजु योगानन्द खः। उकिं वय्कलं च्वयादी, दक्वसिबय् न्हापां ला जितः जिं यायेगुलिइ न्ह्यब्वंम्ह जिमि ब्वा खः। वय्कलं दक्वसिबय् न्हापां जि 2004 सालय् बनारस विद्यालय जाँच ब्यू वनाबलय् जिगु न्हापांगु सफू न्ह्यवःसा पिथनेत अबुजुं ध्यबा बियादिल। वय्कलं 2003 सालपाखे नेपाल भाषां च्वयेगु यानादीगु खः। वय्कःया दकलय् न्हापांगु मस्तय्गु सफू न्ह्यवःसा नेपाल संवत् 1068 पिदंगु खः। वयां लिपा नुगः घाः काव्य नेपाल संवत् 1074 स पिदन। थ्व निगुलिं सफूया प्रकाशक वय्कःया अबुजु खः। थ्वयां लिपा वय्कःया सन्देश खण्डकाव्य नेपाल संवत् 1078 स च्वमिया तिरिमय्जु सुधा देवी प्रकाशक जुयादीगु खः। पद्यात्मक काव्य वय्कःया च्वसा ज्वःगुया दसि थ्व खः। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् दकलय् न्हापां आधुनिक वा न्हूगु गद्य कविता मुना नेपाल संवत् 1086 स गाजलं दाःगु चा पिदन। थ्व संग्रहलय् ईश्वरानन्दया लुजःया गोष्ठी न्यंकूगु सुकुला पिवाः च्वनाच्वना कविता दुथ्याः। नेपाल भाषाय् आधुनिक कविता हःपिं मध्ये छम्ह कवि ईश्वरानन्द खः धयागु खँ थुकिं पुष्टि याः। थ्व कविताय् कवि जीवन आशावादी जुयाः न्ह्यानाच्वनीगु खँ प्रतीकात्मक रूपं अभिव्यक्त यानातःगु दु। जापानय् उद्भव जुयाः विकास जूगु पद्यात्मक कविताया छगू स्वरूप हाइकु कविता खः। थौंकन्हय् नेपाल भाषा साहित्य ख्यःया चर्चित छगू विधा हाइकु कविता खः। ईश्वरानन्द नेपाल भाषा हाइकुया प्रादुर्भाव यायेगु कुतः याःगु खनेदु। नेपाल भाषा नेपाल संवत् 1083 निसें 1085 पाखे रोडी परिवार व आलोक परिजनया ग्वसालय् जुइगु कवि गोष्ठी ईश्वरानन्द व श्यामसुन्दर सैंजुपिसं नेवाः हाइकु धकाः ब्वनाः न्यंकेगु याःगु खः। वया गोष्ठी न्यंकूगु हाइकु वातावरण सामयिक संकलन दँ 1 ल्याः 5 नेपाल संवत् 1091 स विनय चन्द्रमा नामं ईश्वरानन्दयागु न्यापु हाइकु पिदन। भूषण प्रसाद श्रेष्ठया सम्पादनय् पिदंगु 100 दँया नेपाल भाषा कविता मुनाय् नेपाल भाषाय् दकलय् न्हापां ईश्वरानन्दपाखें नी जूगु धकाः वातावरण पत्रिकाय् हाइकु पिदंगु खः। थथे नेवाः हाइकुया इतिहास नाप स्वानाच्वंगु नां ईश्वरानन्द खः। निबन्धकार ईश्वरानन्द। ईश्वरानन्दया न्ह्यवःसा धुंकाः पिदंगु निगू सफू प्रेम जीवन निबन्ध मुना खः। नेपाल संवत् 1037 स पिदंगु थ्व सफूया प्रकाशक योगानन्द खः। रयरत्न शेषया सम्पादनय् नेपाल संवत् 1076 स न्ह्यखा निबन्ध मुना पिदन। नेपाल भाषाया न्हापांगु पुस्ताया 20म्ह च्वमिपिनिगु निबन्ध दुथ्याःगु संग्रहस ईश्वरानन्दया निबन्ध नं दुथ्याः। थथे हे डाक्टर कमल प्रकाश मल्लं मुनादीगु मुसः निबन्ध नेपाल संवत् 1084 स पिदन। थ्व त्रिभुवन विश्वविद्यालयया बीएया पाठ्यक्रमय् पिदंगु निबन्ध संग्रह खः। नेपाल भाषाय् नांदंम्ह 23म्ह निबन्धकारपिनिगु निबन्ध ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्यया विचारधारा छु मेगु निबन्ध नं दुथ्याः। वय्कःया निबन्धया बारे डाक्टर कमल प्रकाश मल्लं झीगु निबन्ध साहित्यय् दार्शनिकता न्ह्यथनादीम्हसिगु रूपय् वय्कःया निबन्ध स्वये बहःजू। विशेष यानाः वय्कलं यानादीगु भाषा विशुद्ध प्रयोग यायेगु कुतः स्तुत्य जू। फछिं फतले थःगु भाय् शब्द ज्या खेलेगु वय्कःया विशेषता भाःपा धकाः च्वयादिल। ईश्वरानन्दया निबन्ध वस्तुपरक जुयाः नं विषयपरक गहनता दुसा अभिव्यक्ति ग्यसुग्यं। ईश्वरानन्द समालोचक नं जूगुलिं पद्मरत्न तुलाधरया निबन्ध मुना बुलुमि 1083 या बारे थःगु पहः निबन्ध थजु। उकी कसिगु बिचाः व तर्क दयेमाः, अले स्वापू बल्लायेमाः धइगु खँ तःधने म्वाः, बरु धायेगु पहः स्यलायेमाः, स्याचुइमाः, झ्यातुइमाः धकाः व्यक्त यानादिल। थथे वय्कःया नेपाल संवत् 1087 नुगलय् बुद्ध निबन्ध मुना पिदन। थुकी वय्कःया च्वसा निबन्ध विधाय् नं अतिकं ज्वः धयागु उला ब्यू। नाटककार ईश्वरानन्द। नेपाल भाषा ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य छम्ह आधुनिक नाटककार जक मखुसे इप्सनवादी नाटककार कथं नांजाः। प्याखं सफू पिदंगु कथं नेपाल भाषाय् प्यम्ह नाटककार ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य खः। वय्कलं रचित आधुनिक छधाः व पुधाः प्याखंया प्रकाशनं नेपाल भाषाय् आधुनिक नाटकया प्रारम्भ जूगुया नापं विकास जुइ। वय्कःया पशुका नेपाल संवत् 1077, थःगु छेँ 1078, फिल्कुति 1079, फसं पुलप्ते 1080 पिदंगु दु। थुपिं मध्ये पशुका व थःगु छेँ त्रिभुवन विश्वविद्यालयया पाठ्यक्रमय् दुथ्याःगु प्याखं सफू खः। पशुका छगू श्रेष्ठ प्रकाशन व मेगु स्वंगू प्याखं सफूया प्रकाशक सुधा देवी खः। वय्कलं रचित न्हापांगु प्याखं प्रदर्शन जूगुया बारे 2009 सालय् हनुमानढोकाया नासः चुकय् टिकट स्वः यानाः साहित्य सम्मेलनय् निगू प्याखं क्यनेगु ज्या जूगु खः। उबलय् जिगु सम्भव नांगु प्याखं क्यनागु खः। व हे जिगु न्हापांगु प्याखं खः धकाः धयादिल। वय्कःया प्याखं नाटक सम्बन्धी सुतुल्याः 60सं ताहाकःगु खँल्हाबल्हा पिदंगु दु। उकिं वय्कलं पुलांगु आधुनिक प्याखं ज्वलं न्ह्यथनाः न्हूगु तःगु प्याखनय् एकांकीया थःगु हे विधान धकाः कायेबलय् टाइम प्लेस एक्सन छथाय् लाः वन धाःसा व बांलाःगु एकांकी जुइ धकाः धयादिल। प्याखं सम्बन्धी उगु खँल्हाबल्हा अतिकं ब्वने बहःजू। वय्कःया प्याखंया बारे रामहरि जोशी, ऐन बहादुर श्रेष्ठ, आशाराम शाक्य, कृष्णचन्द्र सिंह प्रधान, माणिकलाल श्रेष्ठ व जनकलाल वैद्यपिसं सकारात्मक एवं टिप्पणी मन्तव्य व्यक्त यानादीगु खः। उकी मध्ये चित्तरञ्जन नेपाली पशुका सफू नेपाल भाषा साहित्य, विशेषतः नेपाल भाषा एकांकी नाटकया क्षेत्रय् छगू न्हूगु देन खः धायेमाः धयादिल। थथे हे माणिकलाल श्रेष्ठजुं पशुकाय् च्वंगु फुक्क प्याखनय् न्हूगु प्रवाह खनेदु। संघर्षयात नाटकीय ढंगं चित्रण यायेगु हे नाटकया ज्या खः। थुगु क्षेत्रय् पशुका संग्रहया न्हापांगु स्वपु प्याखं बांलाक सफल जू धकाः व्यक्त यानादिल। नापं माणिकलाल श्रेष्ठ नेपाली भाषाय् गोपाल प्रसाद रिमाल व नेपाल भाषाय् ईश्वरानन्द दकलय् न्हापांया इप्सनवादी नाटककारपिं खः धयादीगु दु। ईश्वरानन्दया एकांकी नाटक संग्रह पशुका फिल्कुतिस दुथ्याःगु नाटकत पूर्णांकी नाटक फसं पुलप्ते थःछेँ इप्सनवादी प्रभाव दुने लाः। ईश्वरानन्दया प्याखं नं ज्वःगु विषय झीगु समाजय् मिसातय्त बियातःगु असमान स्थिति, मिसातय्त समान अधिकार हेतुया आर्थिक स्थिति नापया सम्बन्ध व थौंया शोषण समाजय् कानून, नियम, धर्म, नैतिकता आदि फुक्क हे शोषण दर्शनय् आधारित जुयाच्वंगु समस्या खः धकाः च्वयादिल। धात्थें ला ईश्वरानन्दया प्याखंया मूल विषयवस्तु नं थ्व हे खः। थुकथं साहित्यया मेगु विधाया तुलनाय् ईश्वरानन्दया प्याखं विधाय् विशिष्ट योगदान दु। उपन्यासकार ईश्वरानन्द। नेपाल भाषाय् उपन्यासकार कथं नांजाःम्ह व प्याखं सफू पिदने धुंकाः तिनि उपन्यास सिर्जनाय् च्वसा न्ह्याकूगु खनेदु। वय्कःया दकलय् न्हापां नेपाल सम्बत 1083स पिदंगु उपन्यास ख्वाउँहि खः। थ्व उपन्यासया बारे शंकर श्रेष्ठया ख्वाउँहि उपन्यासया मनोविश्लेषण कला व जगदीश चित्रकारया ख्वाउँत्यंगु उपन्यास ख्वाउँहि च्वसु पिदन। थुकिं उबलय् ख्वाउँहि छगू चर्चित उपन्यास खः धयागु स्पष्ट याः। थ्वया निदँ लिपा पिदंगु न्हाय्कं 1085 नं श्रेष्ठ सिरपाः त्याकेत सफल जुल। 2 दँया दुने हे गिसुलाःगु उपन्यास पिदंगु कथं उपन्यास रचनाय् वय्‌कःया च्वसा धिसलाःगुया दसि खः। वय्‌कःया उपन्यासया बारे जगदीश चित्रकार, शंकर श्रेष्ठ, जनकलाल वैद्य व आशाराम शाक्यपिनिगु ख्वाउँहिउ व न्हाय्‌कं उपन्यासयात कयाः थःथःगु मन्तव्य बियादीगु ब्वनाबलय् सी दु कि ईश्वरानन्दजुं उपन्यासपाखेया च्वसा नं गुलिसिगु नुगलय् गाक्कं गाःमुया ब्यूगु दु। अले व गालय् उपन्यासकारया साहित्यिक व्यक्तित्व न्यंक थाय् काये धुंकूगु दु। नेपाल सम्बत 1093स पिदंगु वय्‌कःया स्वंगूगु उपन्यास छ धन्य खः या बारे रत्नध्वज जोशी व सराम नेवाःया टिप्पणी च्वसु पिदंगु दु। वय्‌कःया दकलय् लिपा नेपाल सम्बत 1097स पिदंगु उपन्यास स्वनुगः खः। सम्भवतः थ्व ई जःखः रचित चाकलाफांगा उपन्यास धाःसां आः तक प्रकाशनय् मवःनि। नेपाल भाषाय् वय्‌कः प्यम्हम्ह उपन्यासकार खयाः नं उपन्यास साहित्यय् धुकू जाय्‌का ब्यूम्ह व सफलम्ह उपन्यासकार कथं चर्चितम्ह उपन्यासकार ईश्वरानन्द खः। वय्‌कलं धुस्वां साय्‌मिया न्यागूगु उपन्यास पासाया बारे वय्‌कलं पासा उपन्यास कलाया मिखाय् गुलि ग्यं, व स्वयाः नं जीवनया मिखाय् दुग्यं, बांलाः हे जू या बांमलाः मखु सम्म जक धाये बहःजू, छाय्‌धाःसा थ्व बांमलाः थ्यंक मखु धकाः व्यक्त यानादिल। छम्ह उपन्यासकारं मेगु उपन्यासया मूल्य निरूपणया भाव थ्व खः। समालोचक ईश्वरानन्द। नेपाल भाषाय् सैद्धान्तिक व व्यावहारिक समालोचनाय् ईश्वरानन्दया नां जाः। वय्‌कःया नेपाल सम्बत 1087स पिदंगु सौन्दर्य व आलोचनाय् सौन्दर्य व आलोचना यानाः निगू ब्वथला साहित्य, कला, आलोचना विषयस विवेचनात्मक 26पु च्वसु थुकी दु। साहित्य व आलोचना बारे वय्‌कलं थ्व सफुती यथार्थवादी, जीवनमुखी व प्रगतिवादी दृष्टिकोणं न्ह्यब्वयादीगु दु। सौन्दर्य व आलोचनाय् वय्‌कलं कुतुं वनाच्वंपिन्त छकः हाकनं झ्वाकलें थुनेत साहित्य मखु, बरु समाजं त्यत्तित्व लाये त्यय्‌काच्वंपिन्त नं सासः ल्हाये दय्‌केत हे साहित्य खः, कला खः धकाः साहित्य उत्पीडित वर्गया उत्थानया नियतं जुइमाःगु खँय् बः बियादिलसा आलोचनाया बारे कलाया विचारधारा व सामाजिक अनुभवयात दुग्यलाः स्वयेगु मिखा आलोचना खः। उकियात हे आलोचनाय् यथार्थवादी धाये बहःजू धकाः थज्याःगु धारणा न्ह्यथनादिल। वय्‌कःया दकलय् लिपा पिदंगु क्वरं 1123य् प्याखंया सैद्धान्तिक पक्ष व मल्ल ईया प्याखं, गं प्याखं, दबू प्याखं, ज्यापु प्याखं छु गथे धयागु विषय संक्षिप्तं विवेचन यानातःगु दु। वय्‌कःया नेपाल सम्बत 1091स पिदंगु इमा मन्दः धाःसा कृति वा व्यावहारिक समालोचना खः। वय्‌कःया कृति समालोचनाय् सधैं लिसः काव्य परम्पराय् छहाचां पासा जिगु मिखाय् धुस्वां, बाखं म्ये बुबुं, बुलुमिया हलंज्वलं, नेपाल भाषाय् सिद्धिदासजुया देन व च्वसुइ लुसुन, सांस्कृतिक क्रान्तिया न्ह्यलुवा आदि प्रमुख च्वसु खः। थथे पिदंगु च्वसु जक मुनाः छगू सफू पिकायेत गाःगुलिं सफू पिकायेत कुतः जुइमाः। वय्‌कःया कृति समालोचना बारे प्रोफेसर माणिकलाल श्रेष्ठजुं च्वयादिल। ईश्वरानन्दजुं यानादीगु कृतिया समालोचनाय् स्पष्ट यथार्थवादी दृष्टिकोण ज्वनादीगु दु। वय्‌कलं स्वयादीगु मिखा यथार्थवादी जू, बरु वय्‌कः छम्ह प्रभावशाली समालोचक जुइत भावावेश त्वःते मानि। बरु वय्‌कलं पक्षयात क्वातुगु देन ब्यूगु दु। समालोचनाय् मार्क्सवाद दृष्टिकोणयात यइपुगु व अःपुगु शैलीं मौलिक लेख च्वयादिल। थुकिं समालोचना ख्यलय् नं ईश्वरानन्दया योगदान म्हो मजूगु खँ उलाब्यू। खँग्वः धुकू व वैयाकरणिक ईश्वरानन्द। नेपाल भाषा खँग्वः धुकू व वैयाकरण भाय्‌लचं अन्वेषण व्यक्तित्व ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य खः। थ्व बारे वय्‌कलं च्वयादी, जि रत्नराज्य क्याम्पसय् ब्वंकः वने न्ह्यः सरस्वती क्याम्पसय् ब्वंकाच्वना। छन्हु ख्वपयाम्ह नेपाल भाषा ख्यःया जगन्नाथ मास्कें जितः वयाः छपु पौ बिल। पौ स्वयाः छिगु धुकू पिकू सफू जिं ब्वना। तर व सफू नेवाः भाय्‌या क्रियातय्‌त स्वयेगु मिखा व मेमेगु कथं तःजि जुया ब्यूगु दु। व सफुतिं नेवाः जक मखु, विश्व हे भाषायात खय्‌क मिखा ब्वयेगु ज्वलं अन दु। उकिं छिलिसे जि छकः नापलाये मास्ति वः। जि नापलायेत जगन्नाथ मास्कें छि जिथाय् ब्वना हइ। जि सेतु दरबारय् च्वनाच्वनागु दु धकाः अस्टिन हेलजुं जितः पौ छ्वयाहःगु जुयाच्वन। थुकिं धुकूपिकू सफुती अस्ति न्ह्यलं अतिकं प्रभावजीवी जूगु खँ उलाक्यं। ईश्वरानन्दया नेपाल भाषाय् मुक्कं क्रियाया धुकूपिकू नेपाल सम्बत 1083 पिदन। धुकूपिकुलय् वय्कलं नेपाल भाषाया पहः, नेपाल भाषा संस्कृत ब्वलंगु मखु, नेपाल भाषा आदि भाषात मध्ये छगू, भाय्‌या ख्वाःपाः, क्रिया लिधंसा, नेवाः भाय्‌या क्रिया ज्याय् छिंगुलिं नेपाल भाषा तःमि, शब्द गन गन लुइकेगु, शब्द गथे मालेगु विषय संक्षिप्त विवेचना नं यानादीगु दु। धुकूपिकू वय्कःया दकलय् न्हापांगु नेवाः भाय्‌या क्रिया कोश धुकू खः। थ्वया 3 दँ लिपा वय्कःया मू लुखा बचाधंगु वैज्ञानिक भाय्‌लचं नेपाल सम्बत 1086 पिदन। मू लुखाय् आखः च्वसु, छसु, म्ह, जा, लिधंसा, यासु, छ्यला, उजं, याताजि, ज्याना, खँग्वः थें याःगु वैयाकरण बारे पूवंक संक्षिप्तं प्रस्तुत यानादीगु दु। थ्वयां दच्छि लिपा वय्कःया चलंचा नेपाल सम्बत 1087 पिथनादिल। मू लुखा व चलंचा निगुलिं व्याकरण स्कुल तहया पाठ्यक्रमय् दुथ्याःगु सफू खः। उकी मध्ये चलंचा ला उबलय् द्वलंद्वः सफू पिदनाः स्कुलया विद्यार्थीपिसं ब्वंगु सफू खः। नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठान, ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य सम्पादनय् नेवार नेपाली अंग्रेजी शब्दकोश विक्रम सम्वत 2054 प्रकाशित जुल। थ्व शब्दकोश निर्माण समितिया संयोजक कृष्णचन्द्र सिंह प्रधान सफूया भूमिका, शब्दहरू सङ्कलन गरी यसको सम्पादन गर्ने श्री ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्यको अमूल्य सहभागिता र योगदानको लागि उहाँप्रति हार्दिक कृतज्ञता व्यक्त गर्न चाहन्छु धकाः च्वयादिल। थुकी मुक्कं 518 पौ दुगु थ्व शब्दकोश प्रकाशन हये फुगुलिं वय्कःया विशिष्ट योगदान दुगु खँ उलाब्यू। थ्वया नापं विक्रम सम्वत 2052 पिदंगु वय्कःया छुना खँग्वः धुकू नापं यानाः नेपाल भाषाय् जक खँग्वः धुकू व वैयाकरण नापं सम्बन्धित न्यागू सफू पिदन। नेपाल भाषा खँग्वःया व्युत्पत्ति, खँग्वः धुकू, क्रिया धुकू आदि बारे ईश्वरानन्दं विदेशी नाप जानाः तःगु रिसर्च पेपर व सफू च्वयाः पिकयादीगु दु। थ्व बारे वय्कलं थथे धयादी, धुकूपिकू सफू च्वयाः दक्वसिबय् न्हापां अस्ति न्ह्यलजुपाखें प्रेरणा वःगु खः। दक्वसिबय् न्हापां वय्कः नाप स्वम्ह जानाः 3 दँ पिकाः कन्भर्सेसनल नेवार सफू च्वया। वयां लिपा क्लासिफायरया सफू च्वया। थुकथं अस्ति न्ह्यल नाप मेमेपिं विदेशी विद्वानपिसं नं नेवाः भाय् मिखा तःगु जुया दुगुलिं विशेष विदेशीतय्सं यय्कूगु ज्या नं यायेगु थ्व नेवाः भाय् जूगुलिं जिगु बानी न्ह्यागु च्वःसां विदेशीतय्त क्यनेगु कथं जूवन। भाषा विज्ञान बारे ईश्वरानन्दं विदेशी विद्वानत नाप जानाः अंग्रेजी भाषां सफू व रिसर्च पेपर नापं यानाः वय्कलं रचित 15गू कृति पिदंगु दु। ईश्वरानन्दं थःगु जीवनया उत्तरार्धय् भाषा विज्ञानया अन्वेषणय् फुका वंगु खः। वय्कलं नेवाः खँग्वलय् बर्मा भाषाय् नं सिसाबुसायात धाइगु खँग्वः लिउने सी धायेगु याः। चीन, बर्मा, थाई, जापान व कोरिया आदि भाषाय् छिनिसें सान तकया 10 तक 10गू ल्याः ख्यायेगु खँग्वलय्त यक्व ज्वःलाः धकाः धयादीगु दु। थुकिं ईश्वरानन्द थीथी विदेशी भाषाय् ज्ञान दुम्ह व उकिया तुलनाय् नेवाः भाय् खँग्वःया व्युत्पत्ति व क्रियाया अन्वेषक खः धयागु खँ उलाब्यू। भाषाविद् ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य औपचारिक शिक्षा संस्कृत भाषां प्रारम्भ जूगु संस्कृत रत्नम उपाधि कयाः संस्कृतया विद्यार्थीतय्त संस्कृत भाषा स्यनेगु व संस्कृत भाषां रचित च्वसु पिदंगु कथं सुरुइ संस्कृत भाषाया विद्यार्थी व शिक्षक कथं वय्कःया जीवन न्ह्याःगु खः। वय्कःया भाषिक चेतनाया हिलासु वसेंलि वय्कलं नेवाः भाय्‌या छुं नं खँग्वःया व्युत्पत्ति भाषा विज्ञान कथं दुवालेगु यात। नेवाः भाय्‌या खँग्वःया व्युत्पत्तिया बारे संस्कृत भाषाया मिखां जक स्वइपिन्सं नेवाः भाय्‌या मौलिक खँग्वःयात संस्कृतं वःगु खँग्वः धाइपिन्त तसकं कुंखिनाः विरोध यायेगु यात। वय्कःया भाय्‌या ख्यलय् ताक्सिं पहः न्हंके बहःजू च्वसु उकिया दसि खः। भाषा विज्ञानया लिधंसाय् सृजित वय्कःया थीथी च्वसु व कृति ब्वनीबलय् भाषा विज्ञानय् शोध ग्रन्थं च्वयाः विशिष्ट शैक्षिक उपाधि कयाः तःपिनिगु च्वसुया तुलनाय् वय्कःया च्वसु गाक्कं स्तरीय व उत्कृष्ट जू। थुकथं ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य नेपाल भाषाय् जक मखु, विदेशय् नं भाषाविद् व भाषा विज्ञ कथं प्रसिद्ध जूगु खः। थुकिं नेवाः भाषाभाषी व नेवाः जातिया न्हाय् धस्वाका ब्यूगु दु। नेपाल भाषा ख्यलय् ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्यया तःजिगु व विशिष्ट योगदान थ्व खः। लिखं। ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य विक्रम सम्वत 2003 सालपाखे नेपाल भाषां च्वयेगु सुरु याःगु खनेदु। थ्वया न्ह्यः वय्कलं हिन्दी, संस्कृत व नेपाली भाषां रचित च्वसुत बनारस व भारतया मेमेगु थासं पिदंगु खः। नेपाल भाषाय् च्वसा न्ह्याकूसांनिसें वय्कलं हिन्दी, संस्कृत जक मखु, नेपाली भाषां नं च्वयेगु त्वःतादिल। वय्कः 22 दँ जक दुबलय् न्हापांगु सफू न्ह्यवःसा पिदंगु खः। उबलय् तिनि वय्कलं नेपाल भाषां रचित काव्य, प्याखं, निबन्ध, समालोचना, नेवाः शब्दकोश व वैयाकरणिक नापं यानाः 21गू सफू पिदंगु दु। भाषा विज्ञान नाप सम्बन्धित अंग्रेजी भाषां निगू सफूया सहलेखन नापं यानाः 11गू अन्वेषणात्मक कृति पिदंगु दु। मुक्कं यानाः वय्कःया 32गू सफू पिदंगु दु। नेवाः भाय् व अंग्रेजी भाषाया नापं यानाः न्यागू सफू पिमदंनिगु खनेदु। तर वय्कलं पलिस्था ल्याः 800 आः तक जिगु थ्यंमथ्यं 65गू ति सफूत पिहां वःगु दु धयादीगु दु। नेपाल भाषां पिदंगु 21गू सफू मध्ये 10गू सफूय् च्वमि ईश्वरानन्दया अबुजु व तिरिमय्जु प्रकाशक जुयाः पिदंगु दु। वय्कःया दकलय् लिपा पिदंगु A Dictionary of Contemporary AD 1994 खः। नेपाल भाषाय् वय्कःया प्याखं उपन्यास पूवंक अध्ययन मयाकं नेपाल भाषा साहित्य अध्ययन पूमवनीगु जूगु दु। अझ नेवाः खँग्वः, वैयाकरण, भाषा विज्ञानया सफू ला भाषा विज्ञानया इतिहासय् कोष ल्वहं खः। अथे नेपाल भाषाय् थीथी विधाया साहित्य सिर्जना यानाः धुकू जाय्केया नापं नेवाः खँग्वः व वैयाकरण बारे गहन अन्वेषण यानाः सफू पिथनेत वय्कलं झन्डै न्यागू त्या दशकया जीवन फुकादीगु दु। नेपाल भाषा साहित्यया थपुया निंतिं वय्कःया विशिष्ट योगदानयात कदर यासें च्वसापासां वय्कःयात नेपाल संवत् 1083 भाषा जवाः उपाधिं हंगु खः। थ्वयां लिपा नेपाल भाषा परिषदं नेपाल संवत् 1113 भाषा थुवाः उपाधि व सक्व देशं नेवाः रत्न सिरपालं सम्मानित जूगु खः। भाषा जवाः व भाषा थुवाः ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य दिवंगत जूगु थौं 10गू दँ दत। थौं वय्कः झीगु न्ह्यःने मदुसां वय्कःया हिचःतिया थीथी कृति, अन्वेषणात्मक भाषा विज्ञानया कृतिं ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य नेपाल भाषा साहित्य आकाशय् सदां सदां तसकं थीगु नक्षत्र जुयाः त्वयाच्वनी, थ्व निश्चित खः। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् विधि व्यवहारया बारे कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं विधि व्यवहारया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें। आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा वने न्ह्यः झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत लुमंकाच्वना। गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय्, न्हाय्पं, गःपः, ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथें यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कूलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क, ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा, आः न्यनादिसँ उदाय् बुखँ। समाजसेवी डबलकाजी तुलाधरया शोकसभा। श्री देउख्यः गुथिया संरक्षक एवं समाजसेवी भाजु डबलकाजी तुलाधर आकाझाकां असार 21 गते आइतबार मदुगु दु। वय्‌कः मदयाः श्री देउख्यः गुथिपाखें मदुम्ह वय्‌कःयात सुखावती भुवनय् बास लायेमा धइगु कामना यानाः बिचाः हाय्‌काः शोक सभा याःगु दु। उगु शोक सभाय् श्रद्धाया छपाःसः स्वां देछासें दुःखं कःपिं सकल छेँजःपिन्सं संसार अनित्य खः धइगु सीकाः धैर्य धारण याये फयेमा धकाः श्रावण 3 गते बिचाः हाय्‌कूगु खः। श्री देउख्यः गुथिपाखें गुथिया लाउन्जय् न्ह्याकूगु शोक सभाय् झायादीपिं सकसिनं वय्‌कः मदयाः थुगु गुथियात जक मखु, समग्र नेवाः समाजयात अपूरणीय क्षति जूगु खँ लुमंकाः छगू मिनेट मौन धारण यायेगु ज्या नं जूगु खः। मदुम्ह भाजु डबलकाजीया लुमन्तिइ मैनमत च्याकाः शोक व्यक्त याःगु खः। गुथिया संरक्षक तुलाधरया तसकं अकल्पनीय व असामयिक निधन जूगु गुथिं ताय्‌कूगु दु। नापं देउख्यः गुथि परिवार तसकं मर्माहत व स्तब्ध जूगु नं ताय्‌कूगु दु। दिवंगत गुथिया संरक्षकप्रति लिपांगु श्रद्धासुमन देछायेत व दाह संस्कारय् सहभागी जुइत गुथिया आपालं गुथियारपिं 2083 साल आषाढ 22 गते सोमबार लुतिया घाटय् वनाः अन्तिम श्रद्धाञ्जलि देछाःगु खः। नेवाः पत्रकार दबू येँया दँमुँज्या व तःमुँज्या। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया येँ जिल्लाया 13 क्वःगु व दँमुँज्या व न्याक्वःगु तःमुँज्यां नेपाल संवत् 1146 दँ दिल्लाथ्व चौथि 2083 साल श्रावण 2 गते शनिबार बालाजु औद्योगिक क्षेत्र दुने आन्तरिक राजस्व कार्यालयया सभा हलय् जूगु दु। उगु दँमुँज्या व तःमुँज्याया उलेज्या नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया केन्द्रीय नायः नृपेन्द्रलाल श्रेष्ठं त्वाःदेवाय् मत च्याकाः यानादीगु खः। उगु ज्याझ्वःया उलेज्या चलचित्र पत्रकार विजयरत्न तुलाधर नं पाहांया रूपय् उपस्थित जुयादीगु खः। उगु तःमुँज्यां रत्नकाजी महर्जन मनया नायःसुइ येँ जिल्लाया न्हूगु कार्य समिति स्वंगु दु। उगु तःमुँज्याय् केन्द्रीय पार्षद, बागमती प्रदेश पार्षद, किपू नगर कमिटी, तोखा नगर कमिटी नं स्वंगु खः। थुकथं केन्द्रीय पार्षदय् सम्यक वाःपौया सम्पादक सुगत रत्न सिन्दुराकार नं निर्वाचित जुयादीगु दु। पत्रकारिताय् थनिं 33 दँ न्ह्यःनिसें नेपाल भाषां पत्रकारिता याना वइच्वनादीम्ह भाजु सिन्दुराकारं 2079 साल चैतनिसें सम्यक वाःपौ पिथनादीगु खःसा थ्व स्वयाः न्ह्यः वय्कः देशय् मरु झ्याः वाःपौया सह सम्पादक जुयाः 18 दँ तक ज्या यानादीगु खः। नेवाः पत्रकार दबूया थ्व हे वइगु भाद्र 19 व 20 गते गोर्खाय् महाधिवेशन जुइत्यंगु दु। पूर्ण ताम्राकारया सभापतित्वय् प्यंगू सफू पितब्वज्या। वरिष्ठ साहित्यकार अपर्णा प्रधानया प्यंगू सफू झीगु नखःचखः व जात्रापर्व, निबन्ध संग्रह, जि म्वानाच्वना, चिबाखं मुना, म बाँचिरहेछु, नेपाली अनुवाद व पराग समालोचना 2083 साल असार 28 गते आइतबाः पितब्वज्या जूगु दु। उगु ज्याझ्वलय् नेपाल भाषा एकेडेमीया चान्सलर, वरिष्ठ साहित्यिक समालोचक डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार मू पाहां कथं झायादीगु खःसा सफू मू पाहां राजकर्णिकार, पूर्ण ताम्राकार, ईश्वरमाया श्रेष्ठ आदिपिन्सं पितब्वज्या यानादीगु खः। समालोचक पूर्ण ताम्राकारया सभानायःसुइ थुगु ज्याझ्वः लुभुइ जूगु खःसा उगु प्यंगू सफू कुतः प्रकाशनपाखें पिदंगु व ज्याझ्वलय् कुतःया कजि विमल ताम्राकारजुं लसकुस न्वचु तयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् सभानायः भाजु ताम्राकारजुं थःगु नुगः खँ तयाः सभा क्वचाय्कादीगु खः। न्हूदँ समारोह समितिया भिन्तुना गुँभ्वय् ज्याझ्वः। नेपाल संवत् न्हूदँ समारोह समिति 1146 दँया ग्वसालय् नेपाल संवत् 1146 दँ दिल्लाथ्व चौथि 2083 साल श्रावण 2 गते शनिबाः मच्छेगामय् भिन्तुना गुँभ्वय् ज्याझ्वः जूगु दु। उगु ज्याझ्वलय् सांस्कृतिक ज्याझ्वः नं जूगु खः। थुगु सांस्कृतिक ज्याझ्वलय् पवित्र कसाःजुं नेवाः राष्ट्रिय म्ये हालादीगु खःसा थीथी म्ये हालामिपिं पवित्र बज्राचार्य आदिपिन्सं नेवाः म्ये हालाः ज्याझ्वःयात झःझः धाय्कादीगु खः। नापं थीथी कलाकारपिन्सं हुलाप्याखं नं हुलेगु याःगु खः। साहित्य वाचन नं जूगु उगु ज्याझ्वलय् राजभाइ जकःमि, हृदय प्रसाद मिश्र, अमीरमैया रञ्जित, सानुराजा बज्राचार्य, नानीहेरा महर्जन आदिपिन्सं थःथःगु रचना पाठ यानादीगु खः। भुइख्यः स्थित आनन्द भुवन विहारय् महापरित्राण पाठ। स्वयम्भू भुइख्यः स्थित आनन्द भुवन विहारय् भिक्षुपिंपाखें एक दिवसीय पवित्र महापरित्राण पाठ यायेगु ज्या नेपाल संवत् 1146 दँ दिल्लाथ्व चौथि 2083 साल श्रावण 2 गते शनिबार न्हिच्छियंकं हे यायेगु ज्या जूगु दु। थुगु ज्याझ्वलय् आपालं उदाय् उपासक उपासिकापिन्सं ब्वति कयाः थःपिन्सं वय्कःपिन्सं नं थःम्हं सःसःथें परित्राण पाठ यानादीगु खः। थुगु महापरित्राण पाठ यायेगु ज्या मरुया केशरमान ताम्राकार व रूपकेशरी ताम्राकारपिं दाता जुयाः याकादीगु खः। तथागत भगवान बुद्धपाखें देशित सूत्रपाखें महाफल प्राप्त जुइगु सूत्रया संग्रह यानाः सम्पादन यानाः महापरित्राण सफू ब्वनाः नं उपासक उपासिकापिन्सं परित्राण पाठ यानादीगु खः। वय्कःपिन्सं पाठ यानादीगु सफुतिइ 30गू सूत्रत व महापरित्राण पाठ याये न्ह्यः पाठ यायेमाःगु मेमेगु 11गू सूत्रत व महापरित्राणया अर्थ तकं दुथ्याकाः थुगु सफू पिथनातःगु खः। खास यानाः थुगु सफू महापरित्राण व थुकिया अर्थ तकं अध्ययन याये दुपिन्त लक्षित यानाः थ्व पिथनातःगु खः। भाजु सी.ई. हिरारत्न स्थापितया बचाधंगु म्हसीका। नेपाः देशय् न्हापांगु मेसिन गन दय्कूम्ह भाजु दसनर स्थापितया छय्‌या रूपय् भाजु सी.ई. हिरारत्न स्थापितया जन्म विक्रम सम्वत 1983 साल जेष्ठ 25 गते मखं बाहां कवलय् जूगु खः। वय्‌कः भाजु संघरत्न स्थापित व मय्‌जु मोतीमायाया काय्‌या रूपय् जन्म जुयादीगु खःसा वय्‌कः विक्रम सम्वत् 2065 साल वैशाख 12 गते 84 दँया उमेरय् मदुगु खः। वय्‌कःया इहिपा मय्‌जु शान्ति देवी स्थापित नाप जूगु खःसा वय्‌कःपिनि स्वम्ह काय्‌पिं व छम्ह म्ह्याय् दु। वय्‌कःयात म्हसीके माल धाःसा वय्‌कः स्थापित खलः जक मखुसे उदाय् समाजया हे न्हापांम्ह माइनिङ इन्जिनियर खः। वय्‌कःया शैक्षिक यात्राया खँ ल्हायेगु खःसा वय्‌कलं आरम्भ शिक्षा दरबार स्कुलय् जूगु खःसा 2001 सालं एसएलसी परीक्षा अनं हे पास यानादीगु खः। मचांनिसें हे ब्वनेगुली लगाव दुम्ह वय्‌कलं शिक्षाया महत्व थुइकाः थः जक मखु, मेमेपिन्त नं ब्वनेत यक्व हे प्रोत्साहन यानादीगु दु। एसएलसी पास याये धुंकाः वय्‌कलं महाबौद्धय् च्वंगु महांकाल स्कुलय् प्रधानाध्यापक जुयाः 2 दँति ब्वंकेगु ज्या नं यानादीगु खः। सुम्क च्वनेगु वय्‌कःया बानी मदुगुलिं वय्‌कलं थःके दुगु ई त्वालय् च्वंपिं पासाभाइ व ब्वनेगु इच्छा दुपिन्त छेँ तक नं ब्वंकेगु यानादीगु खः। वय्‌कलं ब्वंकादीपिं स्वम्ह ला लिपा नांदःपिं डाक्टर, इन्जिनियर तकं जूगु दु। 2003 सालय् विज्ञानया भौतिक शास्त्र विषय कयाः वय्‌कलं आइएससी त्रिचन्द्र कलेजय् ब्वनेगु सुरु यानादीगु खः। 2005 सालय् आइएससी क्वचाय् साथं बीएससी नं सुरु यानाः 2007 सालय् पास यानादीगु खः। उच्च शिक्षा ब्वनेत दरबारया अनुमति कायेमाःगु इलय् व नं छम्ह नेवाःया मचायात ब्वनेत उलि अःपुगु ला पक्का हे मजुयाबिल। वय्‌कःया धैर्यता व लगनशीलताया परिणामस्वरूप वय्‌कलं थःगु शिक्षाया लँय् न्ह्यागु हे पंगः वःसां तबि उकियात चीकु चीकुं थःगु शैक्षिक यात्रायात न्ह्यःने यंकाः तुं च्वनाः सफलता हासिल यानादीगु खः। 2007 सालया राजनैतिक परिवर्तन इलय् वय्‌कलं थःत सक्रिय रूपं राजनीतिइ वनादीगु जुयाच्वन। 3 दँ 4 दँ तक राजनीतिइ मदिक्क ज्या याये धुंकाः 2010 सालय् वय्‌कः माइनिङ इन्जिनियरिङ ब्वनेत इन्डियन स्कुलया माइन्स एन्ड एप्लाइड जियोलोजी धनबादय् झायादीगु खः। 2015 सालय् वय्‌कलं अनर्स डिस्टिंक्सन सहित माइनिङ इन्जिनियरया डिग्री कयाः नेपाल लिहां झायादीगु खः। लिहां झाये साथं वय्‌कलं खानि विभागय् जागिरया सुरुवात यानादीगु जुयाच्वन। जागिर ननं हे 2019 सालय् वय्‌कः उच्च शिक्षाया लागि युएसए झायादिल। अनं वय्‌कलं माइनिङ एन्ड एक्सप्लोरेसन इन्जिनियरिङ विषयलय् हासिल यानाः नेपाल लिहां झायादिल। खला उबलय् वय्‌कःयात अन हे च्वनेत व ज्या यायेत प्रस्तावित नं वःगु खः। तर वय्‌कः थःगु हे देशय् विकास यायेमाः धइगु मान्यता कयाः थःगु देय् हे लिहां झायाः खानि विभागय् हे सिनियर माइनिङ इन्जिनियरया रूपय् थःगु ज्यायात निरन्तरता बियादीगु खः। अन हे ज्या यायां 2026 सालय् वय्‌कः छुं ईया लागि खानि विभागया महानिर्देशक तकं नं जुयादीगु खः। 2029 सालय् राजपत्रांकित प्रथम श्रेणी सरहया माइन्स म्यानेजर पदय् वय्‌कः हिमाल सिमेन्ट कमिटी काजय् झायादिल। अन हे ज्या यायां वय्‌कलं 2044 सालय् सेवानिवृत्ति कयादीगु खः। थःगु ज्याप्रति निष्ठावान जुयाः वय्‌कः थीथी देशय् झायाः सर्ट कोर्सेज, ट्रेनिङ व सेमिनार कन्फरेन्सय् नं यक्व हे ब्वति कयादीगु दु। थ्व हे सिलसिलाय् वय्‌कलं 2037 सालय् जापानया एसियन प्रोडक्टिभिटी अर्गनाइजेसन, एपीओया स्कलरसिपय् Tools for Managerial Decision Making with Specific Reference to Information System विषयस जापानया टोक्यो शहरय् 3 लाया ट्रेनिङ नं कयादीगु दु। व बाहेक वय्‌कः थःगु शिक्षा व ज्याया सिलसिलाय् देश विदेश नं चाःहिलादिल। पिने वनाः स्यना कयागु थःगु अनुभव थःगु देशय् छ्यलादिल। वय्‌कलं भारत, श्रीलंका, थाइल्याण्ड, मलेसिया, जापान, चीन, टर्की, जर्मनी, फ्रान्स, बेलायत, अमेरिका लगायत देशय् चाःहिला नं दीगु जुयाच्वन। वय्‌कःयात श्री 5या सरकारपाखें थीथी मेडलत बियाः सम्मानित नं यानातःगु दु। ब्वने धइगु हे थाकुगु इलय् थः जक मखु, मेपिन्त नं ब्वनेगु हःपाः ब्यूब्यूं थः हे नं माइनिङ इन्जिनियरया उच्च शिक्षा कयाः श्री 5या सरकारया खानि विभागया महानिर्देशक तक नं जुयाः राजपत्रांकित प्रथम श्रेणी तक थ्यनाः उदाय् वर्गया हे नां थकायेत योगदान बियादीम्ह वय्‌कः सकसियां प्रेरणाया स्रोत तकं जुयादीगु दु। थुगु म्हसीका हिरारत्नया काय् ज्ञानेन्द्ररत्न स्थापितजुं च्वयादीगु खः। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय् मस्तय्सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादाया सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्का हइच्वंगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थुसिया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थुवाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु पपुचाना धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। पपुचाना बिल कि, पपुचाना बिल कि, झंगःपंक्षी वइ मखु। झी ब्याहा जूगु, झी ब्याहा जूगु सिल कि नानीपिसं स्वइ मखु, सत्य स्वइ मखु, सत्य सत्य स्वइ मखु। छि ब्याहा यानादी धुन ला धकाः न्याकू काकां कुतुकुला, नुगः जिगु पिसे च्वंक सुं मय्जु न्ह्यसा। छि ब्याहा यानादी धुन ला धकाः न्याकू काकां कुतुकुला, नुगः जिगु पिसे च्वंक सुं मय्जु न्ह्यसा। सुनां पत्याः याइ धकाः मछाःपलं धायेमा। हो, पतिंचा व न्यायेमा। निम्ह त्यपु ब्वब्व ल्वाकाः पसःपतिं मिखा वाकाः लँय् वनेबलय् सुं मय्जु खंसा। निम्ह त्यपु ब्वब्व ल्वाकाः पसःपतिं मिखा वाकाः लँय् वनेबलय् सुं मय्जु खंसा। उगु इलय्, उगु इलय् छु यायेमाः स्यू ला? याकःचा वये थें च्वंगु कलाःया छि बायेमाः। मखुसा बर्बाद जुइ नि, बर्बाद जुइ। ह्याउँगु क्वखा मोनिया, ह्याउँगु क्वखा मोनिया, सुइतम्ह ल्वइ मखु। ध्यबा जक दयेमा, ध्यबा जक दयेमा जितः नानीपिसं मस्वइ मखु। ए खा स्यानाहत्ते मस्वइ मखु, सत्य सत्य मस्वइ मखु। न्ह्याबलें न्ह्याबलें ल्याय्म्ह जुयाच्वने अय्सा मचांनिसें काय् म्ह्याय्‌पिन्त यदाइ धाय्‌का तयेमा। न्ह्याबलें न्ह्याबलें ल्याय्म्ह जुयाच्वने अय्सा मचांनिसें काय् म्ह्याय्‌पिन्त यदाइ धाय्‌का तयेमा। छाय्‌धाःसा, छाय्‌धाःसा सुइतं कन्या मते खँ ला? छाय्‌धाःसा नानीपिनि न्ह्यःने मस्तय्‌सं यवाः धाये परवाह जुइ खः ला? होश यानादिसँ नि। पप्पु चानाबिल कि, पप्पु चानाबिल कि, झंगःपंक्षी ब्वइ मखु। झी ब्याहा जूगु, झी ब्याहा जूगु सिल कि नानीपिसं स्वइ मखु। सत्य सत्य स्वइ मखु, सत्य सत्य स्वइ मखु, सत्य स्वइ मखु।